जय श्री कृष्णा, राधे राधे। सुबह सुबह की टाइम है, तो सुबह की बज रही है 5:30 और मैं उठ गई थी और फिर मैं चली रसोई में, तो फिर दड़ी वगैरह ने झटकी, फिर सोफा ने मतलब झटक दिया था और बे मैं लगा दियो झाड़ू। तो फिर सुबह सुबह झाड़ू से शुरुआत हुया करे, तो अपने काम पे लगा, फिर काम करा, तो फिर एक साफ सुथरो झाड़ू लगा दे, वी के बाद में करा खाना की तैयारी। और बच्चा भी है जो उठ जाए, फिर वी के बाद में टाइम से टिफिन वगैरह भर लेवा और समय पे सारो काम समट बा जावे। और फिर थोड़ी मैं झाड़ू लगाया बाद में कर लेवे एक्सरसाइज। तो फिर देखो, जिंदगी में जीनो है, दुनिया में जीनो है, फिर तो थोड़ो एक्सरसाइज करबो जरूरी रेवे। क्यों? ताकि आपा मतलब कोई काम वगैरह इत्तो रेवे कोनी, तो सुबह सुबह लिए अपनो टाइम काढ़ लेवा एक आधो घंटो और आपा एक्सरसाइज कर लेवा, तो पेट से जुड़ी कोई भी बीमारी आपा ने नहीं होवे। और फिर नसा में, पगा में, नसा में फिर कई भी दिक्कत नहीं रहे, पेट में, मतलब कोई सी भी हाथ में, तो फिर वैसा जैसे नसा पे नसा चढ़ जावे, कि चणक आ जाए, वो आ जाए, तो फिर आपा एक्सरसाइज कर रहा, तो फिर अपने मतलब एकदम शरीर सही रेवे, हल्को फुल्को रेवे और आपा काम वगैरह करा तो भी सही रेवे है। तो फिर अपने कई भी मतलब देखो, हॉस्पिटल में जावा और फिर पैसा लगावा, फिर भी ठीक नहीं रेवा, तो सबसे पहली खाली पेट अपनो खुद को ध्यान खुद ही राखो, तो फिर कई है खाली पेट योगा करबो वही सही लागे। तो फिर मैं कर रही थी गर्म पानी और मैं गिलास गर्म पानी पी और वी के बाद में ही योगा करूँ खाली पेट। वो पानी मतलब सही रेवे सुबह सुबह खाली पेट पानी पियो तो। और रोहित का पा भी उठ जाए जित्ते। और चाय भी मैं चढ़ा दियो, गुड़ की चाय। और जिसान भी अपना टाइम मिले, आधो घंटो, घंटो, फिर ज़्यादा टाइम मतलब आपा 5 बजे उठ जावा तो फिर 6 बजे तक मतलब एक्सरसाइज करा तो फिर 1 घंटो आराम से आपा कर सका। और फिर 5:30 बजे रहे तो ज़्यादा नहीं रहे तो आधो घंटो भी अपन ने निकाल लेवा तो सही रहे। तो फिर अच्छे से देखो, कोई के बाला भी कोने और बच्चा टोक बाला भी कोने, मम्मी क्यान काई कर रही है, योगा कर रही, वो कर रही। तो मतलब मैं टाइम काढ़ आपा योगा भी कर लेवा और खाणो बना लेवा समय पे, और खाणो वाणो भी बन जावे बच्चा के, मतलब सारा टिफिन वगैरह आपा भर भुरा और टाइम से आपा बच्चा ने भी दे देवा और कई भी चीज़ बच्चा की छूटे कोने मतलब। और अभी मैं डाल रही थी अदरक और गर्म पानी हो गयो, तो फिर म्हारे गिलास में भर लियो तो। और पालक की भी मैं तैयारी कर लियो, फिर पालक जो मतलब उबाल लेवा। और पालक जो मतलब पालक की सब्जी बहुत गुणकारी रेवे अपने खुद के लिए। तो देखो, सर्दियां का दिन है तो फिर पालक की सब्जी ज़्यादा ही खानी चावे। और बे इतनी सर्दी इतनी नहीं रही, और पालक की सब्जी इतनी गुण करे जितनी कोई सी सब्जी अपन ने मतलब गुण नहीं करे। तो फिर मैं इन्हें है ना, आप देखजो रेसिपी और ई तरीके हूँ था भी मतलब पालक की सब्जी बना देखजो तो एकदम अच्छी लागी और खाबा में भी स्वाद एकदम मस्त लागे, जैसे आपा कोरी भी खा लेवा, यान की सब्जी बने। तो अच्छे से साफ पानी से धो ली, दो तीन पानी से, और कई मतलब रेत वगैरह नहीं रेवे। और बे मैं है ना जो इन्हें कुकर मायने पानी चढ़ा दियो, फिर कुकर में चढ़ा दियो गर्म पानी, बे ही नहीं में डाल दियो और फिर उबल जाए, फिर उबाल फिर बनाओ। चोखो खाबा में मतलब स्वाद रेवे और अच्छे से दो तरीकों बना सका पालक की सब्जी। तो फिर आपा मतलब कटिंग कर यान भी बना सका और बारीक बारीक कटिंग कर और अबे उबाल भी बना सका। उबाल बनाओ हाँ तो फिर वो कई है ना अच्छी लागे मतलब सब्जी। और लहसुन थोड़ो सो में आपा ज़्यादा डाल देवा तो अच्छे रेवे। और जो भी है, मूं आपने बताओ रेसिपी बार बनाओ जदे। और मैं पी रही थी गर्म पानी। और सुबह सुबह खाली पेट पानी पीनो जरूरी रेवे, तो मैं एक गिलास तो अब पी लूँ और वी के बाद मैंने चाय वगैरह पिया, बाद मैंने बच्चा जाए जी के बाद में एक गिलास और पानी पी और वी के बाद में मैं खाणो खाऊँ। तो बच्चा ने रुवाना करया बाद में मैं, और रोहित के पापा ने भी रुवाना करया बाद में मैं नाश्तो करूँ। वी के बाद में क्यों है नी, मतलब सारा को ध्यान रखा हाँ आपा घर का, तो फिर घर वाला का सारा को ध्यान रखा, तो फिर अपनो भी ये ध्यान रखबा जरूरी है। तो फिर है ना, नसां में दिक्कत रहवे जी हिसाब मैं है ना योगा करूँ, और हाथां पैरां में मतलब दर्द न रहवे, और कमर में, नसां में जैसे भी अपन खाली पेट रहवे तो फिर वो अच्छे से अपन एक्सरसाइज हो जावे। और लंबी लंबी सांस ले, वो भी अपने पेट के खातर बहुत अच्छो रहवे। और ये है जो भी मतलब हाथ के लिए बहुत अच्छी रहवे। तो थोड़ी बहुत जिसा ने अपन टाइम मिले, जिसा ने अपन एक्सरसाइज करता रहवा तो सही रहवे। और हाथां पैरां में और नसां में, मतलब कमर में, फिर वे नसां, वो कहवे ना, सर्दियां के दिन में नसां अपनी खिंच जावे, वो वे जावे, तो फिर तो एकदम सही रहवे। और लंबी लंबी सांस लेबा से अपने पेट में मतलब कोई भी बीमारी हो तो भी सही रहवे। और सांस मतलब वो रहवे ना, सांस चढ़बो, एकदम सांस चढ़ जावे, वा भी बीमारी अपन ने होवे। और फिर नाल वगैरह चढ़ा तो भी अपने सांस ने फूले, ई कारण भी सही रहवे। और खाली पेट सुबह सुबह वही टाइम भी करे अपने, तो फिर देखो थोड़ो सो टाइम काढ़ लेवे तो अपने लिए सही है। और धीरे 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 बच्चा ने भी आपां आदत डालावां तो सही रहवे। फिर म्हारे बच्चा तो यान का है, जो फिर कई बच्चा उठे है, स्कूल को तैयारी करे और इन्हें बोले तो फिर ये नहीं करे, तो छुट्टियां में आने जरूर करवानो चाहे बच्चा ने। तो सुबह सुबह के है ना थोड़ो सो मतलब देखो बच्चा है छोटा तो फिर नींद वगैरह आवे है सुबह सुबह, तो फिर मतलब अपने जिसा जल्दी उठ र नहीं कर सके, तो फिर छुट्टियां में आने जरूर करानो चाहे। तो रोहित कपिल ने मैं छुट्टियां में जरूर करवाऊँ और धीरे धीरे आदत पड़ जाए बच्चा की, तो फिर ये भी कह रही। और देखो पालक भी उबल तैयार हो गयो और भी मैं आ गई थी रसोई में और काम कर रही थी। तो फिर पालक की सब्जी क्यान बनावे जो मैं आपने रेसिपी बताऊँ। और बहुत खाबा में स्वाद लागे इसान की सब्जी। दूसरी सब्जी आपां लाल मिर्चा में बनावां तो वा बहुत अच्छी नहीं लागे, और हरी मिर्चा में आपां जो बनावां हां तो फिर वा अच्छी लागे, मतलब हरी हरी दिखे पालका की सब्जी और खाबा में भी अच्छी लागे। तो इन्हें उबाल और फिर इन्हें आपां घोट लेवां इसान, मतलब थोड़ो सो इदाम दस वो है ना जो लहसुन कूटबा को उकली है जिसी घोट देवां और पानी पानी एक पाड़े छटकियो। और फिर इके बाद मैंने कढ़ाई चढ़ा दी थी मैं, और अब थोड़ो सो तेल डाल दें, और ज़्यादा तेल जो अपन ने नहीं डालनो इमें सब्जी में, और कम तेल डाल र आपां बनावां हां तो फिर सही रहवे, मतलब तड़को लागे जित्तो। और फिर मतलब वो थोड़ो सो सब्जी में वो जैसे पानी रहवे है ना, विसान की सब्जी रहवे तो फिर वा खाबा में स्वाद रहवे। ज़्यादा तेल रहवे तो फिर वो तेल सब्जी में तर जावे है, तो फिर वो पालका की सब्जी अपन ने भावे कोनी, क्यों वो है ना मतलब तेल ही तेल दिखे सब्जी में। तो कम तेल की सब्जी ही सही लागे पालका की सब्जी। और देखो खाबा में मतलब आपां रोटी के साथ भी खा सकां और अतरी अच्छी लागे, मतलब कोरी भी आपां खा सकां। तो फिर इनमें थोड़ो सो लहसुन आपां ने ज़्यादा डालनो और एक कांदो डाल देवां और फिर थोड़ी सी हींग डाल देवां, थोड़ी सी, ज़्यादा नहीं डालनी, थोड़ी सी डाल देवां हींग। और फिर सही है, वो मसालो पक कर तैयार हो गयो और मैं पालक मतलब अच्छे से यूं चमचा से घोट दूँ और अंदर कढ़ाई में, तो फिर एकदम अच्छी सी सब्जी बन जाए। तो ई तरीके हूँ सब्जी बहुत अच्छी लागे। हरो धणो भी साथे साथे डाल दूँ तो वो कच्चो न रहवे और स्वाद भी आ जावे सब्जी में। और बनन रे सब्जी भी तैयार होगी और ढकणो लगा दियो, धणो भी पक गयो, हरो धणो। और रोहित का पापा भी उठ गया था, तो मैं दे दिया चाय और भी मैं पी रही थी चाय। तो मैं जल्दी उठ गई थी, तो थोड़ा बहुत एक्सरसाइज कर ली आधो घंटो, और वी के बाद में खाना की तैयारी कर ली। तो बे मतलब रोहित का पापा उठ गया, तो साथे साथे मैं भी चाय पी रही और बच्चा के बना रही ही पूड़ी। तो फिर मतलब बच्चा जो है ना, अने छोला की सब्जी पूड़ी ही खानी है। तो रोहित रात की थी सब्जी, छोला की सब्जी। तो फिर बच्चा बोला, मतलब रोहित क्यों, जय श्री कृष्णा, राधे राधे। तो बच्चा जा रहा है स्कूल और मैं टिप्पण वगैरह सारा पैक कर दिया और अब है ना सारा काम से परी होगी। मतलब झाड़ू पोछा ये तो करना है जो करना ही है, पर बच्चा का टिप्पण वगैरह नाश्तो वगैरह करा दियो और उसके बाद में मैं कह रही नाश्तो और सारा नाश्तो कराया बाद में। फिर अपनो खुद को भी ध्यान रखना जरूरी रिया करे। तो फिर तो बच्चा जाए अब स्कूल और रोहित कपिल भी तैयार हो गया, रोहित का पापा भी तैयार हो गया। और मिला थोड़ी दूर बाद तो आने रवाना करा, फिर भी के बाद में करा घर को काम। बच्चा के नाश्तो हो गयो तैयार, तो थोड़ी बच्चा ने तो दे दियो नाश्तो। और थोड़ी पालक की सब्जी और छोला की सब्जी। और बच्चा गया स्कूल और मैं भी कर लूँ नाश्तो। और देखो कपड़ा भी धुप गया और कपड़ा धो और अब मैं सुखाया छत पे, और छत पे लेर आ गई थी कपड़ा। और बूट भी धो दिया था मैं साथे साथे, और पग पूंछ पग दड़िया वगैरह सारा धो दिया, और दड़ी भी धो और जो सुखा दी थी मैं, और कपड़ा सारा मतलब धुप गया। तो इतना कपड़ा कोना था, दो रुमाल था और रोहित का पग एक ड्रेस थी, बच्चा की एक ही ड्रेस थी, और स्कूल का बच्चा का कपड़ा। तो हो गयो सारो काम खत्म, और कमरो भी साफ कर लियो, कमरा वगैरह सारा सामान रख दिया, और झाड़ू पोछा भी हो गया, और सारी साफ सफाई होगी। देखो, आ तो स्टॉल रख रखी है हमारी, और रसोई भी सारी साफ कर दी, बर्तन वगैरह सारा धो दिया। अब निबड़ गयो सारो काम खत्म। रोहित का पहले आ जाते खाणो बना लिया मैं, और खाणो भी मैं खा लियो। खाणो खार फिर मैं काम करया करूँ। और आज मिंदर भी मैं साफ करूँ, गीलो कपड़ों से ले और फोटो वगैरह सारी साफ कर ली, और अच्छे से साफ सुथरो कर रहा है, छोड़ दियो। और दहिया वगैरह सारा धोया था आज, और कपड़ा छत पे सूख रहा है, थोड़ी देर बाद में ले रहा मैं, रोहित आए जिते ले रहा हूँ, जिते सूख जाए अच्छे से। कितो टाइम लागे रसोई साफ करवा में और सारो काम करवा में इतो टाइम लागे। हो यार दिखे के इतो सो काम हो जो, पर है ना, बहुत ज्यादा काम रहे साफ सफाई को सही में। और कपड़ा भी सारा सुखाया छत पे। यो खाणो और रोहित कपिल की पसंद को बनायो तो आज रोहित का पग बनायो, मतलब कि मेथी की सब्जी थी, और कपिल ने पसंद थी खीर पूड़ी, और दूध गरम कर लियो, और रोटी सब्जी भी मैं बना दी थी। और तो आज सब्जी बनाई थी मैं मेथी की, और बच्चा ने मतलब पसंद है खीर और पूड़ी, तो फिर खीर पूड़ी भी ही खा ले बच्चा। और साथे साथे रोहित का पा भी आ गया था, तो फिर रोहित का पा की पसंद की बन गई थी सब्जी, तो फिर अच्छी बनी थी मेथी की सब्जी। और आने खीर पूड़ी पसंद कोनी, तो सिंपल रोटी ही पसंद है और मेथी की सब्जी पसंद है, तो फिर मेथी की सब्जी बना दी थी। और कपिल, मूं और रोहित, मैं तो तीनों माँ बेटा मतलब खा रहा था खीर पूड़ी। और पालक की सब्जी बचोड़ी थी, तो मने अच्छी लगी थी पालक की सब्जी बहुत, तो फिर मैं भी खा ली थी। खा लियो और वीडियो अठी एंड करा आज को। तो वीडियो अच्छो लागे तो एक लाइक जरूर कर दिया करो, और नया है चैनल पे तो जरूर सब्सक्राइब कर दिया करो। तो मिलते हैं अगले वीडियो में।